हाय गाईज, जय सेवालाल। हम आमेले छा खेतेम सीताफळ तोडेन। देखो यात सीताफळ तोडरे छा हम। ये देखो चोट्टा झाडे चढ मेलोस। ये देखो चोट्टा छ पुरो। झाडे चढ सीताफळ तोडरो, झाड तोडरो, झाड खमेरो। हाय हमार वावडी देखो कस टकाटक भरा गी, एक नंबर। हमार सोयाबीन। सोयाबीन गुत्ता देन चालू छ। कोई आळे हो तो बिंदास द्या, 6000 रुपया बॅगेती चालरो छ हमारो। बिंदास 6000 रुपया बॅगेती मिळत आहे। देखा सीताफळ कतरा तोडोशी। ई देखो, ई चोट्टा देखा, अतरा बले सीताफळ तोड मेलोस। ये अतरा बले सीताफळ तोड मेलोस, देखो। मोकार खायर कामी जा। मुंडो दखा रे तार, मुंडो दखा, सवार केस गिसे गी तो। मुंडो दखा उच। हाय चोट्टा छ। हाय हमार सोयाबीन देखो, सोयाबीन। सोयाबीन देख लीधेनी, हाय सरकी देखो। तो आब जारे छा हम हळद देखेन, येडो करेन जारे छा। तमने भी हळद दखाळा छा। सोयाबीन वगैरे तो तम देख लीधे छो। हाय देख लो सोयाबीन। हाय सरकी, आपण जारे छा हळद। हळद दखाळा छा तमने, एक नंबर हळद आमेली छ। म्हणून पिसा आपणे पिसा घणे छ, फक्त कत मेले मेले सापड रे कोनी। घणे पिसा जाणू। तुफान म्हणजे तुफान। एखादा JCB लेता खोदून आगे सारे खेत, जन सापडे तो सापडे। हमार पहिलो व्हिडिओ छ, हमने काही एक्सपिरियन्स छेई बोलेर अतरा बलो, पण ट्राय कररे छा। आब दखाळा छा तमने हळद। हा, इज आपण हळद देखो। मस्तच, काही कमेंट गिमेंट करो। जसे कती मती सुकारी छ, येर इलाज भी को हमने। अब हम नवीन यंग शेतकरी छा, हमने का ढेकळो कळ नी रो। हाय देखो, पूर हळद छ उचेर, हाय 7 एकर हळद छ। आणि हाय हमार बाया छ, हाय दकारोच गे तमने, हाय हमार बाया छ काम करेवाळो। हमार बायान मालम छ हमार हालत कशेक छ। डायरेक्ट वो पडी लुगो हळद छ। हा, पोच। आपण याडी पत्ते। हे देखो, हे दी शब्द बोल। काही बोल। बोल नी, येंडी बावळी। येंडी बावळ वरती ऊपर लाईन मारत भाड खाऊन। तमने दकाळा उंदरे पिल्ला, उंदरे पिल्ला देखेन आमेले छा आपण। ये देखो उंदरे पिल्ला बारीक बारीक। आणि उंदर कतस? देखो बारीक बारीक उंदरे पिल्ला। खरे देखे कोनी हो तम, तम देख लो आव। ब्लॉक है सर, लियाळो जी कॅमेरा।